सविता, चल एक बार घेर में चलेंगे, गोबर बुआरी करके आणी है। ठीक है, चल। लत्ते बदल ले। लत्ते बदल ल्यूं? क्यों, लत्त्यां में के कमी है? जींस पहर के चालेगी के? तो फिर पहर तो रही हूँ ना जींस, नू तो है कोनी अगले उघाड़ी ए जाऊंगी। किसी ओली ओली बात करण लाग रही है, आच्छी लागेगी के? गाम गुआंडा में जींस कोनी चाल्या करे बहुआं पे। तो तू मेरे तै घणा ज्ञान तो देवे ना, ठीक है? और मेरा जो जी करेगा ना, मैं वो पहरूंगी और वो ही पहर के गली में जाऊंगी। तेरा तो जी कर जाएगा, लेकिन बाद में माँ बाबू ने टोके हैं गांव वाले। तो फिर तू क्यों भड़क ले रही है इतनी? मन्ने सारा बेरा, तू मन्ने देख देख के जले है, मेरे पहनावे तै कोनी जलती। मैं ना जलती तन्ने देख के ने, गाम के बोली मारेंगे मैं को, अक देख फलाणे की बहू गिरकाती हांडे है। तो इसा ए डर है ना बोली का, तो एकली जाकर प्लाट का काम कर आया कर, मेरे तै मत कह्या कर। एकली तै मेरे तै इतना काम बने है जीजी? ना, तेरे तै ना बने काम, तेरे तै तो घर का भी ना होता और प्लाट का भी ना होता। मन्ने नौकरानी बना के धर दे। नौकरानी ना बना रही, इब दोनों हैं तो दुरानी जिठानी मिलकर कर आवेंगे, आधा घंटा लागेगा, मैं उड़े फिर 1 घंटे ती लागी रहूंगी। कोई ना, जड़ै आध घंटा लागेगा, उड़ै एक लाग जाएगा, आड़ै घर में सूना ना होता तेरे बिना। खड़ी होकर ना लत्ते बदल ले, चल, बात ना मारे घणी। एक बार कहवा ले चाहे 100 बार कहवा ले, मैं ना जाऊं। और मेरे तै कहने की जरूरत ना, ना तेरे कहे तै मैं अपना पहनावा बदलूं और ना तेरे कहे तै मैं कपड़े बदल के आऊं। संस्कार नाम की कोई चीज होया करे। तो मेरे में कोनी। है कोना, दिखने लाग रहा है। क्यों अपने माँ बाप ने बिगाड़ खवाण लाग रही है? कोई तेरे तै किमे कोनी कवे, सारे नू कवेंगे अक माँ बाप ने किमे कोनी सिखाया। जब सुसराड़ में आके न्यू तर तर जुबान चला रही है, ये पहनावे पहरे हैं। मन्ने बहुत अच्छी ढाल बेरा है अक मेरे माँ बाप ने मेरे तै के सिखा रखा है, तन्ने बताने की जरूरत ना है। तो सारी जगह अपनी भी ना चलाया करे सविता, घर ने देख के चाल ले। अर बाबू पंचायती आदमी है, बाहर जाके कितनी बोली लागेंगी उसके, के अच्छा लागेगा न्यू? के बात, एक मेरे पहनावे तै बोली लागेंगी के उसके? और जो तेरी इतनी जबान चालन लाग रही, उसने कोई कोनी कहता, वा कोनी दिखे गाम आळां ने। जीजी, तेरी गेला तो बात करनी, तेरे तै समझाना सब बेकार है। तो फिर क्यों समझाया करो और क्यों मेरे मुंह लाग्या करो? असल में बेशरम हो रही है, कितनी ए कह लो, फर्क तो पड़ता कोनी। आ जाए खामखा ई माथा मारण। बाबू, बाबू। हाँ। के बात, लासी का गेल हो गया के? आँख लाग गई थी। ले, कॉलेज की फीस दे दे। फीस दे दे? कै रुपये चाहिए हैं? 500 रुपये। और 1500 रुपये ले गया था तू 2 दिन पहले आ। 1000 रुपया की गाइड लिया, 500 बच रहे हैं, 1000 ए जमा करवाने हैं फीस के। कोनी मेरे पास पीसे। पीसे कोनी बाबू, आज लास्ट डेट है, तड़के 200 रुपये फालतू ले लेंगे। के हो गया? फीस मांगू हूँ माँ, नाटै है। क्यों, कड़ै गए पीसे? एक मौसा आदमी पर ना हो रुपये, कड़ै गए पीसे। फिर इसकी फीस कोना भरनी? कोनी मेरे पा। तेरे नाटे पार पड़ेगी? फिर नहीं जुगाड़ था बाबू, कॉलेज में भेजना जरूरी था। तेरे खर्चे मेरे पा कोन पाटदे, तू तो तीसरे दिन खड़ा हो जा है, आज इसमें चाहिए, आज इसमें चाहिए। फिर बाबू, पढ़ाई में तो खर्चा लगेगा, ठीक सै। फिर रुपये मैं बनाऊं हूँ के? ना, बालक पढ़ा ल्यो और रुपये ना भरो, स्यान बात सै के पढ़ाने? और किसे के भी बालक पढ़े हैं, इतने रुपये कोई कोन मांगता। तो सबके माँ बाप न्यू जवाब ना देंदे, आगा तागा फीस राखे सै बालकां की। तू इस पर कोन बूझदी, कड़ै खर्च कर रहा है इतने हो? मैं बेफजूल कोनी उड़ांदा बाबू, काम सर लगाऊं, ठीक सै। यो के सट्टा खेलता होगा, हैं? सुरेश का छोरा पढ़े है, वो नू कहता 5000 रुपये खर्चा हो मेरा साल में। और इसका 1 लाख आ जा। माँ, कह दिए मेरा बाबू ने, फीस दे देगा, मैं कॉलेज में कोनी जाऊंगा। ना जा, मन्ने स्यान दिखाओ है। तो स्याणा, न्यू ठाडू बोले बात ना बने, फीस तो भरनी पड़ेगी। इब तो चाहे रो के दे पीसे और चाहे हंस के। इतने एक तो तेरे धोरै भी होंगे, दे दे, मैं किते ते लेके दे दूंगा तने। हाँ, मेरी बांध रखी गठड़ी रुपया की, तने कितने के दे है? वो 100-200 रुपये पड़े हैं, उनमें फीस भरी जागी? देख ले, पा जाएंगे। कोनी, 50 रुपये काल उलास मंगा ली मन्ने। ठीक सै, ले आऊंगा किसे पास। ल्या के दे तो फीस। इसने समझा लिए, ढंग से रुपये खर्चे, नुए कोनी आंदे रुपये। तो यो के खास है, बावली बात क्यां तै करया करे, फिर मेरा छोटा वस है। तो हम तो इसी बात करो, पेड़ के लाग रहे, मैं तोड़ तोड़ के ले ही जाऊं। ते औलाद जामनी जरूरी ना थी, फिर तो पेडे बो लेंदा रुपया का। खर्चे ढंग से होया करे। मेरे समझ में ना आंदी, यो खर्चा के करे सै? ओ तेरे आगे रोज मांगे है यो। तो देणे पड़ेंगे, ये तो रोज मांगे है तो। ठीक सै। देणे पड़ेंगे, करूंगा किते न किते तो जुगाड़, फिर मेरे नै उलाहणा हो जाएगा, कॉलेज छुटवा दिया मेरा। इसी बारिश आई थी, सारे साबण गळ गए। नू कही थी कि इन्हें भीतर धर दियो, पर सुणै जद ना। के करण लाग रही है? के करूँ थी, दिखता कोनी काम करण लाग रही हूँ। काम तो दिखे ही है, बारिश आण आली है अर ये कपड़े आड़े सुखा दिए, नू कोनी भीतर सुखा दूं। तो यो ए काम करण लाग रही थी, तारूं थी। बारिश तो रात ने भी आई थी, तेरी भाभी ने साबण मशीन पे धर के छोड़ दिया, सारा गळ गया। अरे तो उसका कौन ध्यान रही होगी, तू धर दे यार, तन्ने तो दिखे था। अरे अच्छा। इब को सा तन्ने धर दिया, इब आड़े पड़्या यो तो। तो धरण ए लाग रही थी, वा तो किमे गलती कर दे, उसकी तो गलती किसे ने दिखे कोनी। अरे तो तेरे पे तो मेरे काम भी कोनी होंदे, या बुरशट देखिए, बिना प्रेस आली पहर के गया हूँ मैं, कितनी शर्म आई मन्ने। कोन्या याद रही प्रेस करणी। तो याद के रहवै है मेकअप करणा? कौन सा मेकअप कर लिया मन्ने? अर चल मेकअप करूं भी हूँ तो तेरे नाम का तो करती होंगी, रांड तो हूँ कोनी। अरे रांड तो कोनी, किते बाहर आया जाया करे ना, जब करया करे, यो मुंह ने पोत्या करे, नू कोनी घरां बैठी बैठी पोती जावे। के बात? फिर तन्ने कती ए सुहाण कोन्या के मेरी, अक मैं घरां बैठ के भी लाली लिपस्टिक क्यूकर लगा लूं? लिपस्टिक तो लगा ले, पर काम भी तो कर ले, घर का काम कर ले, के घट जाएगा तेरा? हाँ, मेरा करया होड़ काम तो थमने दिखे ए कोनी, चाहे मैं साबत दिन लागी रहूं, मैं काम करूं जब तो थारी आंख मिच जा ना। ठीक सै, तन्ने तो यो ही लड़ना मेरे गेली। रोटी पो ली के? पो रखी है रोटी, और बाकी मैं ना लड़ती, काढ दे शर्ट ने, कर दूंगी प्रेस। ईब कोनी कढे या, मैल की हो ली, दोबारा धो के फिर प्रेस करिए, कदे इसे कर दे ना। यो ही तो सूर कोन तन्ने, यो ही तो सिखाऊं मैं। ठीक है, सिखा दिया सूर, आ गया मन्ने। धो दूंगी और फिर कर दूंगी प्रेस। हाँ ठीक सै, तो रोटी घाल दे मेरे राजा। चल, सब ने मेरी गेला माथा मारण का मतलब है, चाहे इनके पैर धो धो पी लो, जद भी मेरे गुण ना गावे। जाओ हो? हाँ, जाऊं भाभी। रोटी ले ली? कोनी खाणी मन्ने रोटी। क्यों, क्या हो गया? हो गया के? ईब कह के आया था उसने, रोटी घाल दे। अरे ईब भी लत्यां के चिपट रही है, नू कोनी रोटी घाल दूं। तो देवर छोह में क्यों आ रहे हो? कोई बात ना, बाळक सै वा, आराम आराम तै समझ जागी। बाळक सै वा, एक बाळक की माँ बणन नै हो रही है, थमने लागदे हो बाळक, मन्ने कोन लागे। कोई बात ना, जिसी उसकी समझ है उसी ए तो बरतेगी। मैं घाल ल्याऊंगी तेरे खातर रोटी। ईब घाल लेगी, इतने बस लिकड़ जाएगी मेरी। कोनी लिकड़े, 2 ही मिनट में तो घाल ल्याऊंगी, बणा तो राखी होगी। कह तो थी बणा राखी है, अर पर आवै तो आगली, उड़े लत्ते धोण लाग रही है। एक देवर, उसने थोड़ा न्यू कह दिया कर, जींस जांस पहर के बाहर ना जावेगी, अच्छा ना लागता नी। मैं तो घणा ही समझाऊं हूँ, मेरी मानदी तो कोनी। माँ बाबू कहवै के बेरा उनकी मान जा। जब तेरी ए नी मानदी देवर, तो माँ बाबू ने तो के थापै वा, न्यू कानां में तै बात टाल दे है, जणू कुछ है ही कोन्या। फिर मैं के करूँ भाभी, थामे टोह के ल्याए थे, मेरी तो पसंद की है कोन, थारी पसंद की वा। पसंद के करवाओगी उरे, हमने के बेरा था या आगे जाके न्यू पूरे पाड़ेगी म्हारे, हमने तो लाग्या ले सूधी सी सै। ठीक सै, ले तावली घाल ल्या दे टिप्पण में रोटी। ल्याऊं हूँ। सुनीता ताई। के माँ, तन्ने भी जाती हाणे टोकणी पाऊं के? कुण सा तू बरात में चढ़े थी, अक मन्ने नाक मार दिया? बरात बरूत में ना जाती, मैं तो ताई बालण की बहू धोरे जाऊं। के बात, घर में काम कोन्या के मैं? काम के, काम तो हो रहा, मैं बैठ आऊं थोड़ी देर उस धोरे। हाँ, तू बैठ आ, बालण की बहू कदे कोळा झांकण भी ना आवे थारे, थम हो रही हो डेकड़ी। तो फेर के हो गया, वा आवे मैं उस धोरे जाऊं, बात तो वे होणी है। और मेरा काम जल्दी निबट जा है, हम दो दो है ना, वा एकली है, उसका काम खत्म ना होता। तेरा तो काम तड़के ही निमट जा, छोरा जांदे ए। उसने रोटी कोना घाल के दे सकदी तू, हाँ? तो और भूखा बाणा लिकड़ जा वो। भूखा बाणा कोड बर चला गया, और कौन दे उसते रोटी घाल के, बनाई तो मन्ने होंगी। वो बड्डी बहू ने घाली सांझ भी रोटी। तेरी जिम्मेवारी है ना, समझे कोनी के तू? तो घाल दी, के जोर पड़ गया उसके, घालण में जोर पड़ गया, बनाई तो मन्ने ही थी। तो अपना आदमी की रोटी खुद देनी चाहिए घाल के ने, ड्यूटी पर जावे जब, समझ में आई? इसी कुछ बात ना होती माँ, सारे साझे में रहे हैं, वा काम करे या मैं करूँ, बात तो एक ही है, पर तन्ने तो ना गलती छाटनी है मेरी। तो गलती करया ना कर ने, जो मैं तेरे में कमी काढूं। इब तड़के पहले चाल पड़ी तू डग डग हांडण ने, घर में और काम कोन्या? डांगर पशु भी हैं, पानी भी प्याना है, इन्हें खूंटे भी बदलने हैं। तो डांगरां का काम तो मैं ऊं भी ना करया करूं, तन्ने बेरा इस बात का। और जितना काम मेरे तै हो था वो कर दिया मन्ने। इब के सारा दिन आड़े जड़ गाडे रहूं? ना, बाला बाला तै काम ना चाले, सारा गाम में हांड के आया कर एक बे, सबने बेरा लागे के हनुमान के छोरे की बहू हांडे खड़ी है। मैं तो को सारे गाम में हांडती ना। हांडै जागी चक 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 करदी। घर ना रहा करे ना, पंजा ना काट ल्यूंगी। म्हारा ब्याह होया के किसे की बहू थारा तै मिलण नै? थमने मेरे तै सुणाण के बहाने चाहिए के सबने? तड़के लागो अर सांझ हो जाए, थारी कच कच बंद ना होती पर। थम काम ए इसे करो हो। मेरे तू तो सब तै घणी बुआ बण रही है म्हारे। के कर दिया इसा? तने प्यार तै बोलदे बोलदे भी सिर पे बैठे सै। जे यो प्यार तै बोलणा हो ना, तो हाथ जोड़ूं थारे आगे, मेरे तै प्यार तै बोल्या ए मत करो थम। आ, कोई कोनी बोला, चल भीतर नै हो ले। हाँ। चल। मैं तो थारी शकल देख के हूँ भी राजी कोनी। हाँ, तेरी ए देख के राजी हैं सारे। ईद का चांद तू, तेरी माँ ने तू ए जाम रखी है के शकल देखण ने। मैं तन्ने सारा टोहया, तू अड़ लाग रही है। तो के करूं, काम ना करूं, बन्नो बन के बैठ जाऊं भीतर? तो इतनी उखड़ी उखड़ी क्यां तै हो रही, मेरे क्यां तै पुंजे है? के करूं, उखड़ी भी ना हूं के। वो ला राख्या थमने माल का छत्ता, हाथ लाते छिड़ जा है। ये तो पागल है, आराम तै समझा लिया कर, समझ जाएगी, बालक सै वा इब। हाँ, बालक सै। न्यू बोली जी तो आधा घंटा लागेगा, 1 घंटा लागेगा, यहाँ पर का ये सारा काम, सारा धंधा फूकण लाग रही हूँ जबकि मैं उरे। तो फिर क्या हो गया, बड्डी है तू, कर ले तो क्या हो गया? मैं बड्डी हूँ तो सारा घर का काम मेरे लिख रख्या है के? ना, बड्डी हूँ, थमने न्यू कहनी चाहिए, तन्ने 2 साल फालतू काम करया है, इसतै इब छोटी आगी, तू थोड़े दिन आराम कर, छोटी काम कर लेगी। न्यू कही है कदे तन्ने? तू हमेशा के कहे है, बड्डी है। सारे न्यू कह देंगे बड्डी है, सुननी पड़ेगी, उठनी पड़ेगी, काम करना पड़ेगा। बड्डे माणस ने बिठा भी दो यार थोड़ा दिन। फिर घर में जाके बैठेगी इब? इबे टाइम कोनी मन्ने बैठण का, इबे तो और हिल है गोबर की। और दो गिरवाता हो तो ले जाके बैठूं मैं। गिरवा दूंगा, सांस ले ले। दो घड़ी प्यार तै बोल लिया कर, ब्याही आ री है, भजा के कोनी ले रहा तन्ने मैं। तो वो ही तो ब्याही आ रही हूँ, नौकरानी कोनी आ रही। उन्ने समझा दो, वो हाथ लाई राखे 24 घंटे मेरे। बन्नो बन के बैठी रहेगी, बेरा नी के जींस पहर लेगी सवेरे पहला, बाहर जींस में आओगी के वा? तो उसका पीहर कोनी, सासरा है। इतनी समझा ली मन्ने तो बालकां की तरियां। मैं कह दूंगा माँ और बाबू ने, कह देंगे उसने, तू घणी भड़क ना लिया कर। माँ भी धमका दी उसने, माँ की भी कोन मानती वा। वा नी मानती किसे की भी, ना अपने खसम की मानती, ना वा न्यू समझ रही कि मैं जिठानी हूँ, ना वा माँ ने मानती। और बाबू तो कवे है के उसते ही। कोई बात नहीं, मैं कह दूंगा, ठीक? तू कह देगा, तेरी और देखूं कितनी शर्म रखेगी वा। तारेगी ना जब आवैगा मुंह करके ना उल्टा। इतना बोझ ना ठाया कर सिर पे, समझी? पहले तेरा माइग्रेन की दिक्कत सै। सिर पे जबे तो ना ठाया, न्यू ठा रही थी हाथां में। और के करूं, करना पड़ा काम तो। इब सिर में दर्द है तो के हाथ भी तोड़वा के मानोगे थम तो? जब कति लाचार हो जाऊंगी ना, जब ल्याइए एक नौकरानी ने और ना अपनी वो बोड़िया ने, जब करिए चालू, अक ले बोड़िया, इब तू काम कर। इब तो को घर का कोन कहंदा उसने। घणा ए गुस्सा पाल री है, भीतरे भीतर है। जमा ए न्यू कोनी, अक धणी खड़्या है, के बोलण लाग रही हूँ, के बंडण लाग रही हूँ। तो धणी ने भी तो न्यू होना चाहिए। मेरी लुगाई सारा दिन मशीन की तरियां काम करे जा है, कद दो घड़ी उसने बिठा ल्यूं ना, चाय बना के प्या दूं। चल, मेरे तै काम नहीं होता, चाय बना के प्या मन्ने। चल, बना के ठा ले इसने। कुकर फेंक के मारया। फेंक के कोन मारया? ले मन्ने दे दे, बोझ लाग रहा है। जोर आवे काम करण में। आज ठीक है। मैं ठुआ दूंगा आज। करके देखो सारा कुणबा। बाबू। क्यां खातर भेजा था दुकान पे? तेरी रोटी देण भेजा था। हाँ, रोटी देण भेजा था। यो तो उड़ै जामण खाण लाग रहा था। अरे एक बात और, रोटियां का झोला ना कुत्ते ठा लेगे। अरे, सीधा कह तो कोन गया भाई तू? बाबू, मन्ने ध्यान कोनी करया कुत्त्यां कानी, जामण तोड़न लग गया। अर दो तीन कुत्ते थे, खा गे रोटियां ने। तो रोटी तो खा गए, वो भांडे भी कोन ल्याया घर ने। ये भांडे जड़े कुत्ते पावैं हैं, कुत्ते कोनी दिखे मन्ने तो। ठा लेगे वह, और तू जामणां चिपटा रहा। मन्ने तो टोए थे। इसका के गया, भूखा तो मैं मरया पूरा दिन। जितने भूखा मरया ठीक सै, अड्डा पर समोसे वाली दुकान सै, खा लिए होंगे समोसे। खा लिए होंगे। घर ने कौन चला रहा है? उड़ै समोसे खाऊंगा ना, तो घर ने कोई और कोई चलावेगा। देख ले बाबू, एक के सहारे घर चल रहा के? अरे जो काम सौंप्या जा, क्यां तै कोन करदा तू? बाबू, वो मोनू भी खावै था जामण, उन्ने बोल्या आजा संदीप जामण खा ले। ये काम छोड़ दे तू, लापरवाही करणा। एक दिन में तो कितनी बिजली पड़ती, ठीक सै, आदमी 10-10 दिन भूखा रह जा है। तेरी बात ऊपर राखणी इतना है। देख लिया, इसने नू कोनी कि कोई आदमी है ना भूखा तिसाया जा तो उस खातर रोटी दे आऊं। अपना तो मतलब सै, अपना पेट भरया, जग भरया। मन्ने भी कितने परोंठे खाए थे, ठीक सै, भाभी न्यू बोली आके खा लिए। एक बार तेरा भाई की दे आ, लेट हो रहे हैं। फिर दे आया। संदीप, तू बालक कोनी रह रहा, सुधर जा। ठीक सै बाबू, सुधर जाऊंगा। कितने गोली चलांदा मैं। गोली भी चला ले भाई, या ए कसर रह रही है। कंधे रूस के भाज जा है। तो मैं क्या करूँ बाबू, तैं बता, किस कुआं में पड़ूं? इसकी माँ मेर ले है इसकी। माँ नै तो सिर पर चढ़ा लिया, फिर कवां तो भूंडे लागां। ठीक सै भाई, इब खा ले, सवेरा भूखा बना होगा। ठीक सै। इन्हें दिमाग खराब करके धर दिया, बर्तन नै रुपये चाहिए इन्हें। इब यो बारिश का मौसम हो रहा ना, इन ईंटां में मन्नै तो डर लागै, कदे कोई कीड़ा पा जा। किमे कोनी पावै जीजी, आराम आराम तै देख ले। हाँ, किमे क्या ना पावैगा, तू तो ऊं भी न्यू चाहवै मन्नै खा जा कोई कीड़ा। हरियाणा उल्टी बोलेगी तू। अच्छा, भी। एक बात बता। हाँ। मतलब तू हाथां में ये चूड़ी पहर रही, कोई रांड है, लोग तो जीवै तेरा। किसी बोलण लाग रही है सविता? ठीक बोलण लाग रही हूँ, तन्नै देख के कोई कह देगा अक सुहागण है तू। क्यों? पैरण की जगह चूड़ी पहर रही, बिंदी लगा रही। ये दो दो चूड़ी तो है ना, आजकल कुंवारी छोरी भी पहर ले हैं। तो बेबे, मेरे तो तेरे की तरियां ये ओड ओड चूड़ा पहर के ना काम करया जा नी। तेरे तै तो काम होवै कोन्या, तू तो घरां पड़ी रह है। ये थोड़ा काम करवाण ती लिया ही इसमें बिरड़ाण लाग रही है। सारा घर का काम करना पड़े है, तो न्यू फैंसी बन के कोनी करया जाता। रहण दे, फैंसी बनण खातर भी दिमाग चाहिए, ठीक है, और शौक होणे चाहिए। तन्नै तो शौक है कोनी। और साची बताऊं, मन्नै तो आण लागी तेरी गेल आतियां शर्म। पड़ोस की लुगाई बेरा के कह हैं, तेरी जेठानी तो इसी लागै जणू तेरी माँ हो। किसी बात कर रही है सविता? बाहर गाम में आऊं जाऊं हूँ जब तो पहर ल्यूं हूँ, और मेरे तो काम करते करते चूड़ी हो जा है, ना पहरी जाती इतनी इतनी। तो चूड़ा पहर लिया कर, चूड़ा थोड़ी होवे है। अड़े है काम में, तू करके देख, श्यानी होगी जब ये चूड़ा ही खराब होगा सारा, इतना महंगा चूड़ा। करे, ठीक सै, धरती पै पां टेक ले, घर काली भी देख के चाल पड़े। रहण दे, तू तो मेरे तै बोले ही मत ना, तेरा के काम है आड़े बीच में? क्या तै? फिर तू भाभी तै क्यों कहण रही है? के कह दी मन्नै इसी भाभी तै? इब ज्ञान की बात भी ना बताऊं के इसनै? देखिए। डट जा, ज्ञान नी, रहण दे संदीप, इसके आगे बीन ना बजावे। मैं तो बोल के भी राजी कोनी, हंगा बोला भाभी। ओहो, जणू मैं तो तेरे तै घणी बोल कर राजी हूँ, हैं? सबनै इससे के मेरा करे के ढंग की बात कह दी, वा भी भूंडी लागै थमनै। अरे गलती तो तू भी कर रही है, इसके गेली माथा मारण लाग रही, क्यों काम की कहा करे? जिसा तेरे पे बने तो कर ले नी टाला। मन्नै इसतै काम की कोनी कही। ठीक सै जीजी, तू जा, मैं मेरा काम आप कर लूंगी, जा। कही क्यों ना, लेके आई तू मन्नै धक्के, अक चाल वे ईंट ठवा दिए। तो फिर भी इतनी ईंट मैं क्यूकर ढोऊंगी? काम तो करवाणा ही पड़ेगा तन्नै भी। तो काम तो करेगा, बाहरला कोई कोनी करके जाओ, ठीक सै। इतना घर काटना चाहिए। अच्छा, घणा ना बोले तू, ठीक है? मैं नौकरानी कोन्या, ये ईंट ढो ढो के थमनै दूंगी। तू जा घर नै जा, मैं आप कर आऊंगी बेबे। हाँ, चली ए जाऊंगी मैं तो। आज के बाद मेरे तै काम की कहिए भी मत ना, और मैं ना आऊं आज के बाद आड़ै प्लाट में। और तन्नै पूजण ती लेकर आ रहे हां के हमें? मिनिस्टर की छोरी है ना या। के बात? न्यूए ब्याह के ले आए थे के? अक नौकरानी की ढाला आगा काम करे जागी। ए बेबे, मैं आप कर लूंगी मेरा काम। तू जा आराम कर ले जाके, लाली पाउडर ला ले जाके। ये हाथ जे घरां ए जोड़ ले, तो आड़े ती तो ना आणा पड़े रे मन्नै। चल, क्यों माथा मारे इसके गेली? चल देवर। बोल किसे किसे, इब तो ये मेरा हार सिंगार देख के भी जळण लाग गे। इब लग तो काम खातर ए रंड रोणे रोया करते। इब तो चूड़ा किसा पहर लिया, ला ली, लिपस्टिक किसी ला ली। मेरे के जड़ रख्या यो काम, मैं भी ना करूं, भाड़ में जाओ। राजवीर, दो तीन दिन तै देखण लाग रह्या हूँ, ना तो तू ढंग से रोटी खांदा अर ना बात करदा किसे तै। के हो रह्या है? के बताऊं बाबू, वो ट्रांसपोर्ट का काम करया था, सारा धंधा चौपट हो गया। दो गाड़ियां में आग लागी अर एक सै वा, उसनै बुकिंग कोनी मिलदी। फिर उनका तो वो के बोल्या करे, बीमा वामा भी होया करे। या ही तो दिक्कत अड़ रही है, इंश्योरेंस उसका आउट हो रहा था, डेट झाली थी, वो कंपनी वाले नाटैं हैं। नुकसान तो हो गया बेटा, फिर गलती तेरी भी है, ध्यान देना चाहिए इस तरह चीजां पे। मैं के ध्यान देऊं, मन्नै तो ड्राइवर तै कह राखी थी, भाई कागज पूरे राख्या कर, ज्यों ही डेट चली जा मन्नै बता दिया कर, अगले नै बताया ही कोनी। इब मैं के करूं बता, मैं मर गया, वो तो छोड़ के भाज गया, उसका के गया। तो टेंशन लेण तै के भाई सॉल्यूशन लिकड़ै है, न्यू बता मन्नै कि मेरा घाट तो काटना पड़ेगा आपां नै। अरे इसी ए बात थी, पहले दिन बता दे हमनै। मैं मखा तू रोले करेगा, न्यू कहा भाई के कर दिया, नुकसान कर दिया, ये पीसे की जरूरत है। पीसे पासे तो इतने कड़ तै करां। करने पड़े हैं बाबू, ना तो चक्कर काटते हैं फिर लोग। भाई। यार, थोड़े मोड़े हो तो कर भी द्यां। मोटा नुकसान हो रहा है, बता कड़े तै ल्यावां इतने। किसे पै ठा के देख ल्यो भाई, देवैं तो, पाछा अपणा काम ठीक चल जाएगा तो दे देंगे अगले के। कौन देगा इतने इतने रुपये? जिद्दे तेरे तै कहा करदा, हफ्ते में 2 दिन तो तू उड़ै जाया करदा, 5 दिन घर रहा करदा। भाई, काम धंधा शुरू करया तो ना संभाल ले, ध्यान दे, बाहर के आदमी कोई ध्यान कोनी देवै। बात तो तू ठीक कहवै बाबू, पर मेरा काम तो ऑफिस में बैठण का था, वो मैं संभाल्या ही करदा। तो गाड़ी का ध्यान तो ड्राइवर राखैं। टोटा दो लाठी आगे चल रहा है भाई, नुकसान पर नुकसान होण लग रहे हैं। थम पीसे का जुगाड़ करो, ना तो मारया जाऊंगा मैं तो। इसी क्यों सोचै है? पूरा परिवार तेरे गेल ही है। देखूंगा किते न किते तो करना ही पड़ेगा। और रोटी पाणी खा ले। ठीक सै। न्यू भूखा मरण तै थोड़ी ना वो उल्टी आ जाएंगी चीज। कड़े तै जुगाड़ करूँ बाबू, थम बताओ। करना तो पड़ेगा डिम्पल, इब आप ही हैं बड्डे। या तो सही। यो तो टेंशन लेके बैठा है, आज नहीं पूछदे तो न्यू ए रही जांदा यो तो। थम कहो तो एक किला बेच द्यूँ। भाई, तू समझदार है, देख ले, तन्नै ठीक लागे उस तरह कर ले। तन्नै तो इतने रुपया जुगाड़ हो कोनी बाबू। किमे न किमे तो करना पड़ेगा, नहीं छोरा यो घुट घुट के मर जाएगा। ठीक सै, मैं मल्लू तै बात करूँगा, ले वो किला ले ले तो। ठीक सै, कर। अरे इन्हें समझा के रोटी खुआ दे पहले। इस फोन ने तो धर दे एक ओड़ ने, और मेरी बात सुन ले। हाँ, के हो गया बता? मेरी सोने की चैन बनवा दे। क्या खातर? क्या खातर के? तन्ने कोनी बेरा, अपनी एनिवर्सरी आन लाग रही है। हाँ, एनिवर्सरी तो आओ यार, पर इबे रुक जा थोड़े दिन। थोड़े दिन? एनिवर्सरी तो इब आओगी, थोड़े दिन कितने एक दिन रुक जाऊं, नू बता दे। अरे तो इबे हाथ तंग है, अगले दिन बनवा लेंगे। तेरा हाथ तो सारी जिंदगी ए तंग रहोगा, और वो भी बस मेरे नाम का। तन्ने बेरा कोनी के, धंधा अपना थोड़ा फेल होण नै हो रहा है, और तू इस टाली बात करे है, थोड़ा बहुत तो समझा कर। अच्छा, धंधा तो फेल होवेगा, घर क्यां के इतने एकला खर्चा ठाओगा ना सारे, तो नू ए काम ठप होवेगा, कोनी चाले। अरे तो आप सीर में रवां हां, के बात होगी? अरे अपने तो घर के हैं, कोसे बाहर के हैं वे? खर्चा तो सीर में कोनी होता, खर्चा तो सारा तेरे मत्थे मारा जावे है। फिर तेरे के दिक्कत पड़े है? मेरे घर के हैं, मैं करणिया, बता तेरे के आट है? क्यों है तेरे घर के? आज के बाद कोई जरूरत कोनी इनका खर्चा ठाण की। इनका खर्चा ना ठाओगे ना, जद 2 रुपए अपने धोरे बचेंगे, और जद मेरी किमे चीज आवेगी, ना तो कोनी आवे, मैं तो सारी जिंदगी नुए रोती रहूंगी। ना तो नुए रोती रहिए, और मैं तो करूंगा खर्चा, तेरे पै हो ना वो कर लिए। मतलब कहना के चाहो तू? इब तेरे बस के मेरे खर्चे ठाणे भी कोनी। एक चैन ने तो कही है, वा भी कोनी बनवा सकता तू। कह तो दी बनवा देंगे। कद कह दी तने? तने नू कही, इब हाथ टाइट है, इब काम ठप हो रहा, काम कोनी चाल रहा, मतलब मेरी चैन बने कोनी। तू घणी मत ना बोले, मेरा पहले ही सर पाट्या जा है, और मेरा ब्योंत होगा ना जब मैं आप बनवा दूंगा। तेरा तो ब्योंत कदे कोनी होवे, मैं सारी जिंदगी नुए तरसे जाऊंगी एक एक चीज ने। ये पटर पटर बोलण लाग रही ना, मेरे भड़क हो है, फालतू ना बोले। हाँ हाँ, मैं तो कुतिया हूँ ना जो भौंकण लाग रही हूँ। ठीक सै, तू तेरा काम कर ले। कोन्या करती, आड़े बैठी रहूंगी और तेरी छाती पर नुए छड़ा गाडे रहूंगी। बैठी रह, मैं ही चला जाऊंगा, मन्ने या भड़क कोन सुहावे। कित चला जागा? गलीस आदमी कै थोड़ी बहुत शर्म नी। मेरी तो सुन के कती ए राजी कोनी कि मैं बात कह लूं, उसे ने टाल देगा। अपने फोन ने तो ले जा। काजल। हाँ माँ। भाई भेज दिए वे गोसे सारे। हाँ माँ, मन्ने भेज दिए। पानी भर के गेरा था इनके ऊपर। कही कोन थी तने उसती? अच्छी बात कर रही है, कह के गई थी, मखा तू ये ठा दे गोसे जब तई। हाँ। मैं वो गोबर गेर आऊँ, खिचपिच होगा। इतना आ गया राम जी, अर वा मैडम जी भीतर सिंगार करे थी, के कहूँ, बता। साले कर दिए बेबे, या तो जमा नी सुनाई करती। कुछ नी करती या। इके तो बस न्यू रहे है, सुबह उठूं, नहाऊं धोऊं, लाली लिपस्टिक लाऊं और बस सो जाऊं। कोई बात ना बेटी, मैं न्यू कहूँ थी, वो राजवीर घणा सुन्ना सा रहवे सै, उसका ध्यान राखियो। हाय माँ, राखण आला ध्यान तो राखूं हूँ, टाइम टू टाइम रोटी पाणी पूछूं हूँ, चाह भी द्यूं हूँ, फिर खांदा पींदा ही कोनी किमे। माँ, इब थारी जरूरत कोनी, ध्यान तो अगली रखेगी, मुट्ठी में कर लिया। क्यां तै मुट्ठी में कर लिया? के नई बात ले आया इब तू? हाँ, उसती सकाण लाग रही थी, इस घर में मेरी कोनी चलदी, तेरी भाभी की चल है, तेरी माँ की चल है, यार तनख्वाह दे जाइए इनकी, ना किम्मे कोनी मिला, नंगड़ करके खिंडावेंगे घर तै। क्यों बावली बूच हो रहा है? तने ये चुगले चाट्यां में ज्ञान आवे सै के? हाँ? क्यां ना कहवे थी वा बड़ी बात है? ये माँ, मेरी बात पर भी यकीन कोनी करदी। तमने बेरा पटेगा, जब कुंडी गिरोगे ना, दिहाड़ी मजदूरी करोगे, इसा काम करण आली है या? हाँ, ठीक संदीप, इतना ध्यान ना राख्या कर लुगाइयां की बातां में। अर मान लिया उन्हें थोड़ा चाह है पहरण ओढ़ण का, इसका मतलब यो थोड़ी है माँ घर में पाड़ तवाड़े करेगी वा। भाभी, तू न्यू कह बातां में ध्यान ना राख्या कर। मैं बोल के राजी कोनी उसतै, आंट में बोलणा पड़े जब तू घर नै नी हो, माँ घर नै नी हो। तो क्यों बोल्या करे तू उसतै? आंट में भी ना बोल्या करे। तन्नै जरूरत हो रोटियां की तो आप घाल के खा ले। अड़ खाई उसका है। सींग उलझाणे जरूरी सै? और के, मनमाने इसके सर पे चढ़ जा किमे हो कहन ते। मामा कितने युद्ध करता, ठीक सै, वो 10 बारणा में लिकड़ दिया तो मैं तो दूसरा बारणा में लिकड़ जा। हाँ। अरे कने मन्नै सौ कसम धर रखा, तेरा पाड़ूंगी रैपटे में। ढंग तै रह्या कर थोड़ा तू, फालतू ना बोल्या कर उसके स्यामी। माँ, दबदा कोनी मैं, ठीक सै, ना उसकी दाब बरतदा। सर फोड़ दे उसका, फिर करवा दिए थाने तसल्ली हमने। इज्जत मेरी भाभी करे ना, तो इसने माँ के बराबर समझूं हूँ, इसकी भी इज्जत करूँ, कदे आज तक उल्टा बोले तो बूझ। धरती में चलता को दिखा ना, सारे के स्यामी होया रहेगा। यो स्यामी कोनी होता माँ, वा भी कम कोन्या। वा अपने तै ऊपर किसे नै लाए ना रही इस घर में। वो तो पागल सै, सारे पागल हो गए उसके गेल, उसका तो दिमाग कैसा सै। फिर एक इंसान हलीमी खींचेगा भी तो कितनी खींचेगा, थोड़ी तो उसने भी सोचनी चाहिए। कब्बे पड़ा वा, पागल है, तन्नै लगा है, तब इन बेच के खा जा, बोलण में झझक। अरे बेच दो, सारे बेच दे, हमने तो तेरा बाप नर मन है, थारा भरता हो तो। वाह वाह के, कर ले काम। ए माँ, उसने तो जमा हद कर दी तो। बेबे, इब घर में आ री सै, रोज का लठ बजाणा भी अच्छा कोनी। क्यों जुलूस दिखाओ हो लोगां नै? मन्नै तो अपणा जिसा बणे नै, उसा कर लिया कर। मन्नै तो कदे उसके लठ बजाए कोनी। काम देखियो खुंड रह्या है, एक बै भाग आली तै जाके न्यू कहियो अक जीजी तन्नै क्यों नी करया। मैं आपे करण लाग रही, संगवाऊंगी। झाड़ू तो के लागे है, मोटा मोटा नून नून करके नै ठाऊंगी भी गोबर नै। कोई ना, कर दे बेटी। सूखे तो है थनी भी ये। कितने नहीं कह सकता कि मैं, ले तेरे तै मैं कर लूंगी। जा, मैं आप कर लूंगी, जा। आज तो दालें बना लूं, रोज रोज तो सब्जी खा खा के छक लिए। सुणै है के? के करण लाग रही है? के करूं थी? अरे तो उरै नै भी देख ले, किमे काम में आया हूँगा। ले, मेरा काम तो पाछे हो जाएगा, पहला तू अपना काम बता। मैं न्यू कहूँ था, वो गाड़ी का इंश्योरेंस पास हो गया। अच्छा, या तो फिर बहुत अच्छी बात है। फिर इब तो मेरी चैन बनवाता होगा। चैन कड़ै, उल्टे लफड़े पड़ रहे हैं, उस खातर टूम धरनी पड़ेंगी। एक काम कर, तू तेरे आली टूम दे दे। अच्छा, के सोच के कह दी तन्नै मेरे तै बात? और तन्नै ऐसा लगे मैं अपनी टूम दे दूंगी? खर्चा करण के बाबत तो तन्नै तेरे घर के दिख जा, इब ले ले अपने घर क्यां पै। अरे तो पाछै उल्टी दे देंगे, उन पै कुकर मांगांगे टूम। मन्नै जरूरत कोनी, और कौन सी गारंटी है जो वे टूम उल्टी आ जाएंगी? तेरा तो मुनाफा कदे होणा कोनी, तेरा तो सारी जिंदगी नुए घाटा चालेगा। अच्छा, मेरा काम ठीक चाल्या करदा, जब तो मेरा यो बनवा दे, यो बनवा दे, और आज काम है तो तू नू नाटै है। तो तेरा काम ठीक चाल्या करता, तन्नै तो जद भी मेरा कुछ ना बनवाया। एक चैन की कही थी, वा बनवा दी, और जिंदगी में कदे बनवावे भी कोनी। तो मेरे तै किस मुंह तै तू मेरी टूम मांगे है? इब तू फालतू की भड़क तो करे ना, न्यू बता दे, टूम देवे कोन देवे? ना दूं, एक तै लाख ना दूं, के जवाब मांगे है तू? ठीक सै, मैं तो यो ही जवाब मांगू था। हाँ ठीक सै, फेर अपना काम कर। जणू तो इसे खातर धर राखी थी टूम, आजा ले ले और धर आ गिरवी। हाँ। बनाऊं, एक बे घास सा काट ले। कड़े तो बना दे चा, काम धंधा तो करके खाणा है कोनी थमने, बैठे बैठे ना बस इब यो बना ले, अरे वो बना ले, फ्री फंड का आवे के सब किमे? आए, क्यूकर बोलण लाग रही है? जेठ लागे है तेरा, घूंघट कर ले। तो मैं तो ठीक है बोलण लाग रही हूँ, मेरे लोग की कमाई पे तो बतेरे उछल लिए थम, खुद के दम पे कुछ करोगे कि नहीं? के बात है, कमाई बाहर बाहर की होया करे के? घर में भी कमाई होया करे, घर का काम भी एक कमाई है, वो मैं कमाऊं हूँ, तू कोनी कमाती। हाँ, रहण दे, घणी ए ना कमाई करके ल्या, जिस दिन मेरा लोग रुपये ना देगा उस दिन खा लोगे कोई टूक। शर्म तो आती कोनी थमने। शर्म तू कर ले थोड़ी सी, बड्डे आगे क्यूकर बोल्या करे क्यूकर नहीं। चल मेरे आगे तो तन्नै तेरी शर्म तार राखी है। ए, यो तो कम से कम तेरा सुसरा समान सै। फिर कोई काम कर रखे है बड्डे आले थमने? आए, के बात, के मैं शर्म लिहाज रह नहीं सकना? आए माँ। बाहर का लड़ा सही है दोनों की दोनों। मेरे तो बतेरी शर्म रह रही है, शर्म तो इस घर के बड्डे का कोना रह रही। के कर दिया? ना, खर्चा चलाना है जो तो थारा छोरा दिख जा थमने। इब उन्हें रुपया की जरूरत है तो लुगाई धोरै टूम मांग लिया है। तन्ने के दे दिया उसती? मेरे तै तो मांगे था और मैं तो कोने दूं अपनी टूम। फिर वो तेरा पीर तै ल्या री, हमारी ये घाली ओड़ी है, दे दे। ना, सारी थारी ये घाली ओड़ है, मेरे पीर आले ने के कुछ दिया था? यो बेशरमपणा छोड़ दे, समझ में आगी? और हमारा जलूस ना काढ्या कर रोज की रोज। ए बेटी, बहुत होली। मुसीबत में अपने काम आ रहे हैं। सारा नाश इसने कर रखा है, इतनी दंगालन लाग रही, मैं भीतर बैठा बैठा टीवी देखण लाग रहा था, उड़ै लग आवाज जावै है। अरे ये तेरे के लागे हैं? बेटा, इसका एक हाथ की जबान हो रही सै, इसके घरक्यां नै बुला ले, इसनै भेज दे। तो तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे ऊपर हाथ ठाण की? यो थप्पड़ आज नहीं, कई दिन पहले मार देणा था मन्नै तेरै, जब अक्कल आवै। आज तन्नै तेरे घरक्यां के बाबत मेरे ऊपर हाथ ठाया ना, तो आज लास्ट बार ए पूछूं, के तो इस घर में ये रहंगे अर के मैं रहूंगी। मेरे कान्ही थोबड़ा करके बात करे, मेरे तै बूझ, के बूझणी है तन्नै? घर तै काढैगी हमनै? तन्नै न्यू बेरा है, यो सै कौण है? कौण है यो? चुप हो जा। हो तो थारा ए जाम्मा होड़गा। आज चुप ना रहूं, बहुत होली। इसनै जमा सारा घर अधर ठा रख्या है। ये तेरे इसे माँ बाप हैं जो थारे दोनों भाइयां में फर्क करण लाग रहे हैं, तो बहुआं में तो करेंगे। इब चुप खड़ी रह, तू सुणेगी अर मैं बोलूंगी। इसनै ओड़ नै ल्याए थे ठाकै, यो मेरा जाम्योड़ा कोनी, ठीक सै, अर पाल पड़ोस कै ओड़ कर दिया, अर तेरे बरगी बेरूपणी ल्या दी मन्नै इसकै, घर बसा दिया इसका। मेरा बेटा है ना जो जाम्योड़े ये दो, इन तै भी बाध राखूं। अर कोई फर्क देख्या हो तो बता दे आज लग। अर तू फर्क मानै है, हैं? इब इस घर में तेरी जगह कोनी। तेरा जी करै ना तो लिकड़ जा आड़े तै। जा, म्हारा में तै कोई कोन जा, अर ना मेरा बेटा जा तेरै गेल। माँ, रहण दे, घर उजड़ जागा अपणा। उजड़ रहा है घर, ये तो कई दिन पहले उजड़ गया था, हम ए बर्दाश्त कर रहे हाँ। जा सकै तू, चल, जल्दी बणा आड़े तै जा। माँ, मैं कित जाऊंगी अर किसी बात करण लाग रहे हो? आज लग तो थमने मेरे ते ये बात ना बताई। ना, हम कड़ै जावां रे, म्हारै धक्के मरवावै थी तू, अक के तो मैं रहूंगी अर के ये रहवेंगी। हम कड़ै जावां रे, म्हारे छोरे नै छोड़ के, अर तेरे बरगी डंकणी तै मरवा दे री इसनै किते। ना माँ, किसी बात करण लाग रहे हो थम, अर मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दो। बेटी, मुसीबत पड़ जा ना, परिवार साथ दिया करै। अरे इस बहू पै इसे इल्जाम लगाए इसनै। जब यो तेरा लोग नौकरी लाग्या ना, अपणी टूम बेची थी इसनै, समझ में आई? जब लाग्या था यो ट्रांसपोर्ट में, गाड़ी इतनी इतनी न्यू कोन चालै थी वो। और नुकसान होया ना, इब इसे बहू नै अपणी टूम दी है। अर तू नाटगी, घसड़ दे अपणा आदमी खातर, अक टूम ना दूं मैं तो। तो माँ, मन्नै ना बेरा था इन सारी बातां का, मैं थारे पैर पकड़ूं, मेरे तै गलती होगी और मैं किते ना जाऊं इस घर तै। इतने रुपये आया करदे, सारे तेरे ते दिया करदा, हम किमे बोल्या करदे, बरत्या भी करदी तू। कदे फूटी कौड़ी कोनी मांगी हमनै तेरे पै, अर ना छोरा तै बूझ ले, यो खड़्या तेरे मुंह पै। अर आदमी नै लुगाई नै साथ देणा चाहिए। आज इस पै मुसीबत पड़गी, तू पलट गई एक मिनट में। हम भी इसकै गेल ना होते तो मर जा फांसी खा के तेरे कारण तो। गलती होगी माँ मेरे तै। माँ, मांगण लाग रही माफी, कर दे माफ। माफ तो कर देंगे बेटी, हम के अपणे बेटा का घर उजाड़ के राजी हाँ। ये परिवार हो ना, सुख दुख में साथ देणा चाहिए हमेशा। समझ में आई किमे तेरे? आगी के समझ में? आगी माँ समझ में। तो सारा सब किमे थारा ए सै, म्हारा किमे कोन्या। ओ दिन मैं इसनै ब्याह कै नै बराबर का कर दूंगी। तीनों जणे आराम तै रहियो। म्हारा के बेरा कद मर जावां दोनों धणी बीर।